हम आपको संविधान में कैसे सम्मान मिला, उसके बारे में हम बता रहे थे। राजतंत्र के द्रौपदी, संविधान के राष्ट्रपति, प्रधानमंत्री, मुख्यमंत्री बने भारत देश के शान वो। ए बेटी, बाबा ने भारत के संविधान में क्या लिख दिया कि जिस नारी को पढ़ने का अधिकार नहीं था, उसको पढ़ने लिखने का अधिकार लिख दिया। हालांकि राजतंत्र की द्रौपदी का अपमान हो सकती है, लेकिन मेरे भारत के संविधान के आधार पर नारी समाज को मैं सबसे बड़ा सम्मान देता हूं। और इस देश का, भारत के संविधान के आधार पर कोई न कोई जाति का नारी इस देश का राष्ट्रपति बन गई। जोरदार ताली बजाइए बाबा के लिए। प्रतिभा पाटिल जी, चाहे किसी भी पार्टी का हो, किसी भी धर्म का हो, किसी भी जाति का हो, अगर उसको भी राष्ट्रपति बनने का मौका मिला तो बाबा साहब डॉक्टर अंबेडकर के भारत के संविधान की बदौलत। अगर इस देश में इंदिरा गांधी को प्रधानमंत्री बनने का मौका मिला तो बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर के बदौलत। जरा संविधान के सम्मान में ताली बजाइए। इसी देश में अगर माननीय बहन कुमारी मायावती को चार चार बार उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री बनने का मौका मिला तो बाबा साहब डॉक्टर के संविधान की बदौलत। जोरदार ताली बजाइए, पुरुषों की तरफ से भी ताली आनी चाहिए। तो मोर माता बहिनी हो, आप मन के सम्मान अगर कोनो मेर मिले हे तो बाबा साहब डॉक्टर अंबेडकर के संविधान और गुरु घासीदास के सतनाम आंदोलन के बदौलत। इसलिए शासन प्रशासन चलाए के रखथा तुमन क्षमता, सेना बन के बंदूक धर के देश के करथो रक्षा, सेना बन के बंदूक धर के देश के करथो रक्षा। ए बहनों, शासन में तो मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपति, मंत्री तमाम बन गे, लेकिन ओकर बाद प्रशासन में भी collector, commissioner, doctor, engineer, barrister बनाए के भी मौका अगर कोनो दे हे, तो बाबा साहब डॉक्टर अंबेडकर के भारत के संविधान दे हे। और आज नारी जाति भारत के बॉर्डर म बंदूक पकड़ करके आज भारत देश के सुरक्षा करे के काम करत हे, त का कोकरो ल कम हे? कम हे का जी? कम हे का बहिनी हो? नइ आवत हे आवाज, अब रात के रात्रि हो जाही त सुस्त हो जाही। तुमन साइकिल चलाथा, मोटरसाइकिल चलाथा, चार पहिया ला कोन कहय गा, हवाई जहाज उड़ात हे। गर्र के पहुंच गे दिल्ली। अबे भाई प्रधानमंत्री बने के तैयारी हे, जोरदार ताली बजावा। अइसे लागत होही आसान कामल बनही। तो पूरा मनुवाद के छक्का छुड़ा के रख दे हे। अगर सत्ताधारी हे कोई तो विपक्ष हे हमर बहिनी। जोरदार बहन जी के लिए ताली बजाओ एक बार। जय भीम, जय भीम, जय सतनाम, जय जय सतनाम। बहुत सुंदर। तो आज हमर नारी समाज मोटरसाइकिल चलाथे, कार चलाथे, गाड़ी चलाथे और बुलेट भी चलाथे, हवाई जहाज भी चलाथे, तो ये बाबा साहब अंबेडकर के बदौलत, गुरु घासीदास जी के ज्ञान के बदौलत। लेकिन आज भी बेटी मन स्कूटी चलाही त दाई ददा ला कोई आपत्ति नइ हे और गांव के मन ला कोई आपत्ति नइ हे, लेकिन कहूं ददा करा ना बुलेट हेवय, मोर बात म एक ठन अनुभव करे करा, अगर बुलेट हे अउ बेटी ह कहूं काल के बर्र के स्टार्ट करके गली म चलही ना गोबरा म, त चार झन देखोइया कही, "देखा था एकर पावर ला।" क्यों? बेटा चला सकता है तो बेटी नहीं चला सकती? हाँ, लेकिन सुरक्षा के साथ, सम्मान के साथ। ये दुनिया माया की बाजार लगा है, आप ज्यादा दिखावा करोगी तो फिर मोह माया में लोग भौंरा करथे बसेर, ओ भौंरा। भौंरा करथे बसेर। हरियर फूल देखी देखी के, हरियर फूल देखी देखी के, हरियर फूल देखी देखी के गा बाबा, हरियर फूल देखी देखी के, हरियर फूल देखी देखी के वो बेटी, हरियर फूल देखी देखी के। जइसे फूलथे फूल, भौंरा रस चुहके बर चल देथे। ये माया के बाजार में भी हमन ला सुरक्षा से रहना है, नहीं तो माया के बाजार घेर लिही। इसलिए सुरक्षा के साथ हमर बेटी बहिनी मन ला चलना है, सम्मान के साथ चलना है, अपन भाई के कहना मानना है, अपन पिता के कहना मानना है और सम्मानजनक जीवन जीना है। तो बाबा जी कहते हैं, ये हरियर सबके बेटा अउ नाती बाबा, माया के बस म भुलाई गे। ये बाबा, एक हरियर बेटा नाती, एक हरियर धन दौलत, एक हरियर नाती पोता। और यही हरियर हरियर लगथे और माया के बाजार में मानव भूल करके आज समाज के तरफ देखना बंद कर दिन। तो समाज ला भी देखना है। तो बहिनी हो, पुरुष 8 घंटा कमाथे, नारी 16 घंटा। दिन के उजियारी बने रात के तैं चंदा, दिन के उजियारी बने रात के तैं चंदा। ए बेटी, पुरुष ह केवल 8 घंटा कमाथे, लेकिन हमर बहिनी बेटी मन जस्ट पुरुष ला डबल कमाथे। कइसे कमाथा बतावा वो? अब 1 घंटा हो गे, तुंहरे सम्मान के गीत गात हंव, थोकन सुनाय हंव, त आप सम्मान करत हव ना। तो कइसे हमर बेटी बहिनी मन 5 बजथे तहाँ उठ जथे गा, सुबह 5 बजे, और अंगना द्वार ला छरा छिटका दे देथे, बटकी लोटा मंजा गे। अब पति महाराज के उठत ला 8 बज गे भइया, और वही बेटी खाना बना करके रखे हे। अब पुरुष बाबू ह आराम से उठत हे अउ खाना खाइन पति पत्नी परिवार मिलके, और कमाए बर चल दिन। हमन कृषक अन भाई, खेती कमाना हमर काम हे गा। सबके घर में नौकरी पेशा नहीं हे, हमन केवल कृषि कार्य में जीवित हन। अउ दुनों झन चल दिन पति पत्नी। अब 12 बजिच ना, तो दुनों झन थोरकन धूर ला संग में आही, ओकर बाद में कथे, "तैं चल वो घर, मैं आवत हंव।" अउ बेटी फेर आ करके बटकी लोटा मांज करके फेर वो खाना बनाए के चालू कर दिस गा। अउ ओकर आत ला खाना बना के रखे हे, वो आराम से नहात आवत हे। अब वो मन मोला गारी दिही, हमन बता, पुरुष मन थोरे मोला कहिहा कुछ जी। ये दुनिया के नीति ल बतात हंव मैं ना। फेर खा के थोड़ा से आराम करिन बेटी बेटा, 3 बजे तक फेर खेत गए गा। अब 3 बजे, ओकर बाद 5 बजे तक फेर कमाइन। अब थोरकन दूर ओकर संग दिही, ओकर बाद जा ना वो तैं घर, मैं आवत हंव। फेर बेटी घर में आ गे अउ फेर बटकी लोटा घर द्वार ला जतन करके खाना बना के राखे हे। अउ पति महाराज कहाँ गए? कहाँ जाथे हो? सब जानत हे, नहीं कहत हे। ओ पति महाराज कथे, "मैं थक गे रात वो," त वो घूमत घूमत गए सबरिया डेरा, नहीं त भाटिया के दुकान। गलत तो नहीं कहत हंव पंडित? बहुत ओझा अउ सबेच नहीं, सबसे ज्यादा परसेंटेज में वही काम होथे। अउ पुरुष जाति दारू पी के आ करके रात के अगर दू पौवा पिए हे ना, त भाजी में झोर नहीं कहिके चार चटकन लगा घला दिही। तो ये अज्ञानता हे। तो बेटी मन दिन के उजियारी बने, रात के तैं चंदा, के बरोबर तोर संग काम भी करत हे अउ डबल रांधत कूटत हे। त मैं कइसे कथंव, मैं ह अपने बर बनाए हंव। नारी के का महत बताबे, सुन ले रोहित डहरिया। अउ बेटी बेटा ला पढ़ाबे लिखाबे त जियत जग ला तरिहा। अगा बराबर अधिकार दे हे बाबा ह। हमर बेटी मन पति थक गे कहिके गोड़ हाथ ला मालिश करे भी के काम करथे। अउ जब नारी ह कभू बुखार पर गे, त का होतिस, अपनो दबा दिही त नइ दबावय, उल्टा लहुट के सो गे। तो कुल मिला के अज्ञानता। तो मेरे माता बहनों, बाबा छोटे छोटे ज्ञान को बड़ा बड़ा बनाया है कि समाज को समझाना पड़ेगा कि हम बराबरी हक में हैं और बराबर रहना सीखें। तो मोर बेटी मन, बहिनी मन, पुरुष 8 घंटा कमाथे, नारी 16 घंटा। अउ दिन के उजियारी बने, रात के तैं चंदा। तैं बेटी कलाकार, तोरे सब म हे अधिकार। राष्ट्र खेल म उड़न परी बने, तैं बेटी हिमा दास वो। काकरो से कम नइ अस तैं नारी के जात वो। काकरो से कम नइ अस तैं बेटी के जात। काकरो से कम नइ अस तैं नारी के जात वो। काकरो से कम नइ अस तैं बेटी के जात। काकरो से कम नइ अस तैं नारी के जात वो। काकरो से कम नइ अस तैं बेटी के जात। देख तो, अतका सुंदर गाना गाए, कोनो ताली नइ बजाय। लेकिन हमें समझना पड़ेगा कि बाबा के असली ज्ञान को। आवा, एक और सम्मान के साथ हमर बहिनी मन सबसे ज्यादा जनसंख्या में बइठे हे, ओकरे बाबू मन के गीत गात हे। ओकर बाद पांच नाम दूहूं। यूट्यूब में सर्च करके देखे करा, जो लाइव देखत हा, ओला घर में भी देख सकत हा। रोहित डहरिया नाम के सर्च करे करा यूट्यूब में, तो मोर गीत आ जाही, सफा गीत ह। कोना कोना समय मा कोना रूप धरे वो, का का हे तुंहर सिंगार हो माँ, कइसे करा तुंहर गुणगान हो माँ। कोना कोना समय मा कोना रूप धरे वो, का का हे तुंहर सिंगार हो माँ, कइसे करा तुंहर गुणगान हो माँ, कइसे करा तुंहर गुणगान मोर बिमला दाई, कइसे करा तुंहर बखान हो माँ, कइसे करा तुंहर गुणगान मोर बिमला दाई, कइसे करा तुंहर बखान हो माँ। सब कोई माटी के मूर्ति के बखान करथे, अउ ओकरो बारे में जानथे। एती भादो कुंवार में, भादो में चलथे नवरात्रि के समय, तो मैं कोकरो धर्म के ऊपर ठेस नहीं पहुंचावां, लेकिन गलत पूजा ला मैं ह विरोध करथंव। काबर बाबा के संविधान भी ह अगर लिखे हे धर्मनिरपेक्ष, भारत देश में जतका भी धर्म हे ओकरो सम्मान होना चाहिए, चाहे सिख धर्म हो, चाहे हिंदू धर्म हो, चाहे ईसाई धर्म हो, चाहे जैन धर्म हो, चाहे बौद्ध धर्म हो। ये भारत के संविधान में लिखे हे बाबा कि हर के धर्म हा सम्मान होना चाहिए। तो हमू मन हिंदू समाज हमन ला कथे ना, हमरो समाज में, लेकिन एती नहीं आत होही, मोला विश्वास हे। भादो में दुर्गा भवानी के मूर्ति लेके आथे गा, कुंवार म, चाहे भादो का चाहे कुंवार, एती बर लाथे कि नहीं कहत हंव? लाथे कोई कोई, तब फंस गया। हमर तरफ अउ भयंकर मात्रा में एक ठा पामगढ़ के छोटे सिटी में कम से कम 10 जगह मढ़ाथे गा। त का होइस, ओकर सम्मान हे, मैं तो सम्मान करथंव, लेकिन ओकर उल्टा के मैं हा विरोध करथंव। कइसे? देखिया, नव दुर्गा उत्सव समिति बन जथे गा, अउ कोकरो करा 100 रुपया, 200 रुपया, 500 रुपया, अउ नेता मन करा पंडाल के आधा खर्चा, अउ कोनो नेता करा मूर्ति के आधा खर्चा, अउ नव दुर्गा उत्सव समिति बन करके फिर मढ़ाथे मूर्ति ला और ओमा उपास रथे, सब के सब रथे ना। लेकिन का करबे बहिनी, वही उपास के कारण पेट ह गड़बड़ गड़बड़ लगिस। त दू झन मंदरिया का करी जानथस? ह गा अइसे करी ना, रात भर मांदर बजाबो त थकावट नहीं लागही? त कइसे करी? चल सबरिया डेरा मार दी दू पौवा। मेरे माता बहनों, क्या उसने कहा कि दारू पी करके मेरे भजन करना? नहीं। और पी के आके का करत हे रात के, देखिया। सुमरी सुमर के भवानी तोर गुन गावंव, मैया मैं केवल तुहां नाम, मैया मैं केवल तुहां नाम। सुमरी सुमर के मैया तोर गुन गावंव, मैया मैं केवल तुहां नाम। मोर आदि भवानी, मैया मैं केवल तुहां नाम, मैया मैं केवल तुहां नाम। अब असने बजावत हे और गावत हे, त बाकी झोंकइया मन के मुंह म वो दारू के कहरा चल दिस। कोन पी के आय हरे? अरे का करबे, कहिथे रात म बजाना हे नौ दिन नौ रात ला, त बिना पिए कइसे बनही गा? त हमू मन बलावा। हाँ, त वो पैसा उकारे हे ना, ती म के फेर एक गेलन ले आइन अउ जम्मो झन पिए हे। अब कोनो बघवा बनत हे, कोनो बिलई बनत हे। मैं विरोध नहीं कर रहा हूं, लेकिन किसी धर्म ने नहीं कहा, धर्म ने नहीं कहा कि दारू पी करके तुमको पूजा करना है। हमारे में भी लोग पी रहे हैं और सतनाम के मंच में आने का काम करते हैं, ये अच्छी बात नहीं है। नहीं तो आप दिखावा के लिए पूजा पाठ मत करो। तो वही मेर फिर पी करके कहत हे, चिड़िया गुड़ के दाई दर्शन दे जाबो, कटय मोर जनम के ओ अपराध हो, कटय मोर जनम के ओ अपराध हो। सुमरी सुमर के भवानी तोर गुण गावंव, मैया मैं केवल तुहां नाम। मोरे आदि भवानी, मैया मैं केवल तुहां नाम, मैया मैं केवल तुहां। ये दाई, चिड़ी अंगुड़ी के दर्शन दे दे, मोर जनम के कोट अपराध कट जाए। मेरे दोस्तों, दारू पीबे तैं नौ दिन नवरात ला, भजन गाबे पी के, और दाई करा ला करोड़ों अपराध कट जाए कहिके वरदान मांगत हस। कतका अज्ञानता हे। तो कुल मिलाकर के मेरे माता बहनों, हम आपके लिए सुमरना गाते हैं और धन्य है स्मृति से दयालाल गंगेले की ओर से 100 रुपए का सप्रेम भेंट मिला है। बहन जी को सादर जय सतनाम, जय भीम। प्रभा सूर्यवंशी सांकरा से 50 रुपए के सप्रेम भेंट मिले हे, बहिनी ला सादर जय सतनाम, बहुत बहुत धन्यवाद। लेकिन मैं 952 शब्द के मैं सुमरना गाथंव गा, लेकिन ओमा अंधविश्वास नहीं पावच। मैं तीन बात के सुमरना गाथंव, देखिया कइसे कहना। क ख ग घ, घ से मैं सुमिरंव दाई, घ से मैं सुमिरंव भैया, घर घर के देवी ला, भोजन बना के मैं खवाए हो माँ, भोजन बना के मैं खवाए हो माँ। घ से मैं सुमिरंव राजा, घर घर के देवी ला, भोजन बना के मैं खवाए हो माँ, भोजन बना के मैं खवाए। एक दिन वो गवैया ला मैं पूछें, कस गा मैं कहें, तैं पूजा करत हस, अच्छा बात हे भाई, दुर्गा दाई के, हमर दाई मन के दो हाथ और ओकर नौ हाथ, त नारीच के तो रूप हे गा। हाँ, रूप हे। त तोला कब कहे हे दारू पी के तैं गीत गाबे कहिके? ओ तो ओह देखत थोरे हे, मोला कहत हे, ओह देखत थोरे हे। एकर मतलब तोला पता हे कि ओह माटी के मूर्ति हे, नहीं देखत हे, तब दारू पी के ओह गात हे। त मैं ओला कहें, सुन गा भाई, मैं पइयां लागा कि ये मोर दू हाथ के दाई के ब्लाउज ला सिले बर तो दादा मोर टेलर मन बिगाड़ देथे गा। लेकिन ओ जमाना में कोन टेलर रिसे तेह नौ हाथ के जोड़ जोड़ के ब्लाउज ला सिलाए, वो पइयां लागा ओ टेलर बाबा। लेकिन का भाई, अब तैं कहत हस माटी के मूर्ति हे, नहीं देखत हे कहत हस, ओइच कहत हे ना, त मैं कहें तैं गलत सोचत हस। ओह निर्गुण रूप हे अउ एह सरगुण रूप हे। निर्गुण सरगुण ला समझना जरूरी हे। बाबू नहीं देखत हे कहत हस, तोर करम ह देखत हे, तोर श्वासा ह देखत हे, तोर मस्तिष्क ह देखत हे, ओह देखय चाहे झन। अब तैं अइसे कर, मैं कहें तोर दाई करा जाबे, जिंदा दाई करा, अउ कुर्सी म बइठाबे अउ कहिबे, "दाई, बइठ तो।" अब बइठार के ना, तैं पिए रहिबे, ततके बेर गाबे गीत ला, मैं कहें, कइसे, कइसे? सुमरे सुमर के दाई, तोर गुना गावा वो, लइहा मैं केवलम तुहार नाम हो माँ, लइहा मैं केवलम तुहार नाम हो माँ। सुमरी सुमर के मोरे दाई गुना गावा गा, लइहा मैं केवलम तुहार नाम हो माँ। मोर जिंदा दाई, लइहा मैं केवलम तोरे नाम। त ओ जिंदा दाई ह कही, "बने करे बेटा, एक पौवा अउ पी लेते अउ बढ़िया आके मोर सामने में गीत गाते।" कही, मालिक डहरिया, माही डहरिया बेटी की तरफ से 50 रुपए के सप्रेम भेंट। बल्कि मोर बेटी बहिनी हो, ओ दाई ह डंडा ला पकड़ही अउ ओकर बेटा ला चार डंडा लगाही, "मूरख, दारू पी के आए हस।" लेकिन जिंदा दाई के सामने कोई नहीं पी के जाए, जाथे ते ह मूरख गंवार ए। नहीं जाना चाहिए, न माटी की मूर्ति के सामने पी के नहीं जाना चाहिए और जिंदा दाई मन के बीच में भी नहीं जाना चाहिए। तो इसलिए मोर बहिनी हो, मैं आप मन के जिंदा दाई के मैं सुमरना गाथा। तो बचपन में दाई तैं हा बेटी बन के आए, पूरा परिवार के तैं मया ला बढ़ाए। ए माँ, यही नारी जाति कहूँ न कहूँ कोकरो दाई के पेट से बेटी बन के आथे वो, अउ कुल परिवार के तैं मया ला बढ़ाथस वो। दिशा मनहरे जी की तरफ से 10 रुपया, श्रीमती रामबाई कुर्रे बंगोली की तरफ से 20 रुपया। सप्रेम भेंट, सबला सादर जय सतराम। तो यही बेटी कुल परिवार के मया ला बढ़ाथे भैया। अउ बेटी बहुत ही दाई ददा के प्यारा होथे। भाई के तैं बहिनी बन गे, बाबा के तैं नातिन हो। ए बेटी, भाई के तैं बहिनी बन गे, बाबा के तैं नातिन हो। चाचा के भतीजिन दाई, दादा के दुलार हो माँ। चाचा के भतीजिन दाई, दादा के दुलार हो माँ। कोना कोना समय मा, कोना रूपा धारे हो, का का हे तुहार सिंगार हो माँ। कइसे करा तुहार गुणगान हो माँ। बेटा के नारी बन के बहू तैं कहाए हो। ये बेटी, वही 7 साल के बालिका 18 साल, 22 साल, 21 साल में कोकरो परिवार में बहू बन के गए गा। और बहू बने के बाद हमारा एक विचार, मनखे मनखे एक समान, इस विचारधारा को लेकर के हमको चलना चाहिए। लेकिन समाज में अनेकों संगठन क्यों बन रहा है? कोई किसी समाज, सतनामी समाज का अध्यक्ष, किसी और संगठन का सतनामी समाज अध्यक्ष। तो भाई, ऐ मेरे सतनामी समाज के अध्यक्षगण, आपसे अनुरोध करता हूं, जब समाज में अन्याय अत्याचार होता है, बहन बेटी के साथ अन्याय अत्याचार होता है, जब हमारा जय स्तंभ को कोई काटा जाता है, तो आप समाज के मुखिया लोग जाते कहां हो? जाना चाहिए, वहां विरोध करना चाहिए। लेकिन हमने देखा कि वहां पर नहीं जाएंगे, तो मुझे अनुभव है, जहां तक संगठन इसलिए बनाया जाता है कि सरकार के सामने ये दिखे कि इनके पीछे सतनामी समाज के हजारों लोग हैं। तो क्या करें? ए अध्यक्ष भाई, मैं सभी के लिए नहीं बोल रहा हूं ये बात। कुछ लोग होते हैं जो अपने समाज को, अपनी पद का दुरुपयोग करते हुए समाज को सत्ताधारी का गुलाम बनाने का काम करते हैं, इससे सावधान रहना। और कथे कि ए गांव से ए गांव तक वोट ह मोर कहना मानथे, त कैसे कर सरकार, दे 2 करोड़ रुपया। और वो समाज को लेकर के चला गया। इससे समाज का उद्धार नहीं होगा। इसलिए एक संगठन, एक नेता, एक ठन विचार, एक ठन विचार। एक ही आवाज में का करव ललकार, करव ललकार। तभे तोला मिलही भाई जम्मो अधिकार, तुमन कर ला विचार। एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो, एही जिनगी के आधार। एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। न्याय बर संघर्ष करना वीर के निशानी, वीर के निशानी। महापुरुष के करला सब पहचाने, सब पहचाने। तीसरा सूत्र कि हमर संत महापुरुष मन हमर लिए बहुत न्यौछावर करे हें और न्याय के लिए संघर्ष करे हें, तो हमन ओकर शिष्य अन, ओकर परिवार के व्यक्ति अन, हमू मन ला न्याय बर संघर्ष करना चाहिए, अपन महापुरुष के ज्ञान के पहचान करना चाहिए। और जब समस्या आही तो वही गुरु जी के ज्ञान के का धर लव हथियार, तुमन करि ला विचार, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। और चौथा सूत्र, जेकर हाथ में सत्ता के चाबी, ओकरे बनथे काज, ओकरे बनथे काज। सत्ता कैसे मिलही, सोचा गा समाज, सोचा गा समाज। तो सत्ता कैसे मिलही? जब तक कि अंधविश्वास ल नहीं छोड़िहा, जब तक के रूढ़िवाद ल नहीं छोड़िहा, दूसर के बहकावा में जब तक आते रहिहा, सरकार नहीं बनय। अगर सरकार बनाना हे तो रूढ़िवाद परंपरा ला छोड़े बर लागही, अंधविश्वास ला छोड़े बर लागही, दूसर के बहकावा में नहीं आना हे, तब सत्ता मिलही। इसलिए मेरे माता बहनों, हमें ये चार सूत्र को मेरे बुद्धिजीवी साथियों अपने समाज में लगाइए। जैसे गणित बिना सूत्र के हल नहीं होवय, तो ठीक उसी प्रकार से संत महापुरुष मन छोटे छोटे कोटेशन दे हे। वो कोटेशन ला समाज में नहीं उपयोग करबे, सूत्र ला, त समाज आगू नहीं जाए। इसलिए तो भाई, हेलो, हेलो, असली मिशन छोड़ के तैं, असली मिशन छोड़ के तैं फेसबुकिया बन गे गा। मोबाइल चलावत चलावत तैं फोटो खिंचवा बन गे गा। मोबाइल चलावत चलावत तैं फोटो खिंचवा बन गे गा। असली मिशन छोड़ के तैं फेसबुकिया बन गे गा। असली मिशन छोड़ के तैं फेसबुकिया बन गे गा। मोबाइल चलावत चलावत तैं फोटो खिंचवा बन गे गा। मोबाइल चलावत चलावत तैं फोटो खिंचवा बन गे गा। गहरा नींद म सोए समाज, जाके तैं जगा ना। महापुरुष के विचार ला गा जा जाके समझा ना। महापुरुष के विचार ला गा जा जाके समझा ना। अउ हेलो, बैठक म आ जाबे, व्हाट्सएप म लिख दे, देखिस त देखिस, नहीं सुनिस त नहीं सुनिस। लेकिन हमन पहिली का करन, मोटरसाइकिल, साइकिल में चल के चौरा आंट में बैठ करके समाज ला समझाए बर लागथे। लेकिन आज पूरा मानव सोशल मीडिया के माध्यम से आज भटकत हे। ज्ञान तो मिलथे जरूर, लेकिन फांदा में फंस गे। हमर दुश्मन हमर संग मा करथे अत्याचार। कोन करथे अत्याचार, समाज ल बता ना। कोन करथे अत्याचार, समाज ल बता ना। वही दुश्मन हर तो, वही दुश्मन हर तोर बर मितवा बन गे रे। मोबाइल चलावत चलावत तैं फोटो खिंचवा बन गे गा। मोबाइल चलावत चलावत तैं फेसबुकिया बन गे गा। तैं फोटो खिंचवा बन गे गा। फोटो खिंचवा बन गे गा। तैं फोटो खिंचवा बन गे। और आज के जमाना कइसे हे कि फोटो बढ़िया आही कहिके खड़े तैं पहिली लाइन मा। अरे फोटो तैं ह कतको खिंचा ले, पावर नइये साइन मा। अरे भाई, फोटो खिंचाने से तुम्हारा दिख तो सकते हो अच्छा, लेकिन अगर पावर लेना है, साइन में पावर दिखाना है, तो आपको प्रशासनिक अधिकारी बनना पड़ेगा, नेता मंत्री बनना पड़ेगा, तब फोटो खिंचाते रहो। ग्रास रूट मा काम करके जीत ले तैं विश्वास ला, अब मान ले बुद्धिजीवी साथी, अब वही गुरु बाबा के बात ला। तो झूठा शान में पड़ के तैं परबुधिया बन गे गा। कइसे करव कहिके तैं घुचपुचिया बन गे गा। मोबाइल चलावत चलावत तैं फेसबुकिया बन गे गा। मोबाइल चलावत चलावत तैं फोटो खिंचवा बन गे गा। तैं फोटो खिंचवा बन गे गा। तैं फेसबुकिया बन गे गा। तैं फोटो खिंचवा बन गे गा। तैं फोटो खिंचवा बन गे गा। बोल गुरु घासीदास बाबा की, बोल माता पिता की, बोलिए प्यारे संत समाज की। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।